तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करथंव आप सब्बो झन अच्छा हो। अउ 2023 लग गे हवय, तो सब झन ला हमर परिवार के तरफ से हैप्पी न्यू ईयर। आज हमन बात करबो छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग मन के कि 2022 म कोन कोन कॉमेडियन सबसे ज्यादा छाए रहिस हवय, अउ कोन कोन ज्यादा सबसे हिट हवय, अउ कोन कोन नवा नवा कलाकार कॉमेडियन हमन के सामने उभर के आए हवय। नंबर 10 म हवय हमन के नरेंद्र सरकार। यह जाने माने यूट्यूबर अउ कॉमेडियन ए। एकर यूट्यूब म 1.5 लाख से ज़्यादा सब्सक्राइबर हवय। अउ यह अभी अभी 2022 म एक दू ठा पिक्चर म अउ एल्बम म काम करे के शुरू करिस हवय। यह अपन वीडियो बनाए ला 2017 से टिकटॉक से शुरू कर रिस हवय। किन्ने आ पिच्छे लाए ते किन्ने चारे नी, गिण गिण के दिल तोड़ती। का लुकाएस, का लुकाएस, मैं देख डारे हंव, का लुकाएस बता। कछु ना, कछु ना, कछु ना। का लुकाएस तैं, थारी सही हे बता। देखबे? हाँ, मैं देखे हंव। देखे बिना माढ़े नहीं मन बैरी मोर। का सारा भात साग ला लुकात हवस? ये कोई मामूली भात साग नो हे। तो सोन चांदी भात साग हे? अरे, ये 2022 के भात साग हे। कौन है ये पागल आदमी? ये ले ले। शाबाश बेटा। नंबर 9 म हवय हमर साहिल कैवर्त्य भैया, कसडोल वाला। उमन के गांव हवय कसडोल के पास म कुकरी कोना म, वहाँ ओमन रहिथे। अउ भैया के चैनल म लगभग 2 लाख सब्सक्राइबर होने वाला हवय। अउ ए ह अपन एके ठो वीडियो म पूरा तहलका मचा दे रिस हवय। अउ ए ह अपन जो भी वीडियो म आगे बढ़िस हवय, तो ह यूट्यूब से ही शुरुआत कर रिस हे, यूट्यूब के शॉर्ट वीडियो से। क्या ही नहीं बे, मौसम मस्त है ना। ओती देख ना बे। का था तुम्हारा? उठ ना रे साला, लिटी बैठ गया रे, उठ ना बे। कैसे करता रे? आहा, मुरई साग ज्यादा खा खा के मोर बाही लागत, मोर बाही डहर जात तो पगला, जो मैं कहूँ ना, बने लागत। दिखाते हैं। साला चोर मांगे नहीं सकत बे। धर ले, हाँ, फरहा बानी। चल भाई, दे भाई। नंबर 8 म आथे हमर नीलेश बंजारे भैया। एह अपन जर्नी स्टार्ट कर रिस हवय यूट्यूब से, अउ ओकर बाद एकर साथ हमर नितेश कॉमेडियन भैया ह दिस हवय। एह भी बहुत बड़े कलाकार ए, हमर कॉमेडियन ए। मान लेवा गोबर, चिखला, चखला सब म सूझ जथे। ऐसे कोई भी कैटेगरी नहीं है जेमा एह वीडियो नहीं बनाए हवय। एकर सब्सक्राइबर हवय 2,30,000। तू जो हंस हंस के सनम मुझसे बात करती है। मेरी दोस्ती लायक कोई यार नहीं, मेरी दुश्मनी झेल सके ऐसी तलवार नहीं। मैं दिखता हूँ स्वीट इनोसेंट स्वामी टाइप का ना, लेकिन मैं हूँ बहुत बड़े हरामी टाइप का। आइंदा से मोर सेटिंग के खिलाफ उंगली भी उठाहू ना, तुंहर उंगली ल काट के मोर नाक खुदर दूं। चल बेबी। का देखत हस? अइसने डरवाए लगथे भाई। नंबर 7 म आथे हमर हबीबी। तुम कहाँ से आती हबीबी, पूछू के I love you. Rakesh Manhar अउ पुष्पेन मनहर भैया, एमन के भी सब्सक्राइबर हवय 2,30,000। अउ एमन छत्तीसगढ़ के बहुत जल्दी हिट होने वाला फेमस आदमी अइसे करके मान सकत हवा। यहाँ तक कि एला भूपेश बघेल भी ह हमन के राजकीय कार्यक्रम में भी बुलाए रिहिस हवय। ए मन ला कोन नी जाने, लाड़ वाला मन ला। अतके टेंशन में कहाँ जात हस जी? हाँ, वो जो वहाँ लेडीज नहीं होती, वो झाड़ के पीछे। हाँ, हाँ। अरे, वो पानी लेके बैठी नहीं है? हाँ, बैठा बैठा तिल कथे काय रे? हाँ, तो कैसे होगे ओला? अरे, तो मैं उसका वो पानी पीने गया, तो वो मेरे को बोलती है, "भोंडवा तोर पानी में नहाऊं।" ये क्या बोलती है? वैसे उसका मतलब क्या होता है छत्तीसगढ़िया? अच्छा, पानी में नहाऊं। हैं? ओकर मतलब होथे, कल पानी में नहा के तोला बिहा करहां कइसे भाई? कथे ना? हाँ, वइसे, वइसे कथे। हाँ। फुलचुकी से शादी करना चाहती। अच्छा, फुलचुकी। हाँ, वाह दे, वाह दे, फुलचुकी। हाँ, वो दे, वो दे, वो दे। का देवा, का देवा। मैं इसको आज बोल देती। हाँ, बोल, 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 बोल। ए, फुलचुकी! का रे, तू मोर नाव धरत हस? मैं कहाँ कहेंव छोकरी तो? वो दे तीन चार ठी टूरा मन पागा बांधे ती काय, हाँ, बीबी काय, वहाँ देखा तू। ये बड़वा ना, इसने। फुलचुकी, मैं तेरे पानी में नहाती। अरे फुलचुकी तोला गाइड दे दिस, लुई, लुई, लुई। बड़वा तोर पानी में मैं नहाऊं ना रे। तुम्हें मेरे पानी से नहा। Yes, yes, yes. छत्तीसगढ़िया तुमने आज। नंबर 6 म आथे पकलू 85 उर्फ पकलू नायक। ये ह आजकल अपन कपल वाला वीडियो ही बनात हवय यामिनी वर्मा संग। ये ह भी छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार हे अउ एकर यूट्यूब चैनल म लगभग 3 लाख सब्सक्राइबर होने वाला हवय। ये ह भी अपन जर्नी ला छोटे वीडियो से स्टार्ट कर रिहिस हे। ये ह भी एक छोटे से गांव परिवार से आथे। ए जी, जा ना नहा ले ना। नहीं यार, अभी नहीं नहाऊं। आज संडे, आज पूरा दिन आराम करूँ आज। हेलो, हाँ, आज आवत हव? ले, ठीक हे। काकर फोन हे? वो मोर बहिनी मन आवत हे। ये तो लेटेस्ट न्यूज है। कहाँ जावत हस जी? नहाए ला। हाय रे करेजा चानी मोर। नंबर 5 म आथे राजू सिन्हा सीजी। अगर आप मन देखे हवा कोनो भी पिक्चर के सीन म छत्तीसगढ़ी म डायलॉग मारत, ओला देख के आप मन हंसत हंसत लोटपोट हो जाता। तो कोकरो अउ वीडियो नो हे, ओ हरे राजू सिन्हा सीजी के वीडियो ए। एहा बहुत बढ़िया डबिंग वीडियो बनत हे। अउ एला एक कैटेगरी में काबर लेहा, काबर एहा सिर्फ कॉमेडी वीडियो ही बनत हे डबिंग के तौर पे। अउ एकर सब्सक्राइबर हवय 3,50,000 प्लस। तैं हा कोन गांव रहिथस वो? मैं ह नइ तो जानव ना। ये रोगहा बेटा लबरा टूरा, तोर मुंह मा परे जाए कीरा रे। मोला निक लागिस रानी, रोगहा बेटा लबरा तो। ते जा, जावत हंव मैं हा। ए मन मोर भाई मन हा। कुट कुट ले मारथे हा खाबे। चल निकल फुर्सत में, नहीं ते रेलगाड़ी के नीचे आबे। कोन जगह ला मारही दादा, कोन जगह ला? नंबर 4 म आथे हमर नीतीश कॉमेडियन। भाई, एकर ड्रेसिंग सेंस ना, वाह यार, एक से एक कपड़ा, वो झिल्ली पहिन ओढ़ के आ जाही, वो लिपस्टिक, लड़की बने के स्टाइल, का यार, का गजब ना। भाई, ह अतना बढ़िया वीडियो बनाथे कि देखत देखत लोटपोट हो जा। हर मिनट दूसरा ही स्टोरी में मोड़ ला के तुमन ला अइसना गुदगुदाही ना कि आप मन सोचे नहीं सकव। आप मन जानते हो नीतीश कॉमेडियन के बारे में। तो भैया के सब्सक्राइबर है अभी 4,30,000 प्लस हवय। का देखत हव बे? कभू स्टाइलिश कपल नहीं देखे हो का? ए देख मोर गर्लफ्रेंड, ओकर स्टाइलिश कपड़ा। क्या चीज है ये दिल भी हो जाए जब अकेला। मैं बॉम्बे वाली हूँ, बॉम्बे से आई हूँ। मेरा एक एक सूट पड़ा 2.5 लाख का। देखे बे, हमन खानदानी स्टाइलिश हन। साले हमर घर के चाटी घलो चड्डी पहिन के निकले, उहू माचो के। हाँ, अउ अब तो हमर घर के कुकुर मन ना लाइफबॉय के पैंट पहिरथे। चल बे, मैं त आज तक के कुकुर मन ला पैंट पहिने नहीं देखे हूँ। तो हम दोनों झन ला देख लेना। अउ नंबर 3 म आथे रितेश धीवर भैया, पगला पार्टी 2। एहा अपन बीवी, अपन माँ, अपन दोस्त यार, मतलब भाई इतना फनी इंसान है ना। एला आर मास्टर, मतलब सब यूट्यूबर मन जो भी हवय, नितेश कॉमेडियन, नीलेश बंजारे, ये सब ना एला अपन गुरु मानथे भाई। मतलब एकदम बेसिक से शुरुआत करे रिहिस हवय भैया ह। एकर पहला वीडियो देखा आप मन, तो आप मन ला नहीं लगे कि हाँ, ये नींबू चाट ले वाला गाना ला सुने होहा। ओमा खुद एहा लीड रोल प्ले करे हवय दरोहा के। अउ एकर सब्सक्राइबर हवय 5 लाख होने वाला हवय सब्सक्राइबर संगवारी हो। अरे जिंदगी भर साथ निभाहूं, कभू झन छोड़बे साथ तैं मोर। अरे जिंदगी भर साथ निभाहूं, कभू झन छोड़बे साथ तैं मोर। चुप है सारा बेटा हरामखोर। नंबर 2 म आथे आनंद दास मानिकपुरी, the ADM show. आप मन तो देखेच हो, एकर जो रहिथे ना वीडियो मन, भाई इतना फनी वीडियो रहिथे, अउ ऐसे लगथे कि हाँ, मतलब पिक्चर देखत हे ऐसे टाइप से। स्टोरी भी का गजब के रहिथे। और ये भी बेसिक से शुरुआत करे रिहिस हवय। अभी एकर तीन चार ठो चैनल हवय, एडीएम प्रोडक्शन, इसी से करके तो एकर कई ठो यूट्यूब हो गए हवय अभी। लेकिन अभी बेसिकली हमन कॉमेडी ला ही लेत हवन, ओकर नाम से नंबर 2 म हवय हमर एडीएम शो। एकर सब्सक्राइबर हवय 7,72,000। हटे, मैं एकदम डर्रा गया था। हट डरपोकना। सुन ना, तोर बर एक ठो मैं ना गिफट लाए हँव मोर आमा चानी। गिफट नहीं होय, गिफ्ट होथे मोर अमचूर। गिफट ला देख तो ले मोर सोन चिरैया। दिखा ना तो मोर अमचूर। तोला हजार बार कहे हों ना, मोर लिए बजरहा सामान झन लाए कर, मोला पसंद नहीं आवे। अउ नंबर 1 म आथे हमर अमलेश नागेश भैया, सीजी की वाइन्स, सबके चहेता। भैया ह भी एक दू ठा पिक्चर म काम कर चुके हे, अउ कई ठा पिक्चर म काम करत हवय सतीश जैन सर करा। अउ सबसे बड़े छत्तीसगढ़ के नंबर 1 कॉमेडियन हमर अमलेश नागेश भैया हरे। एकर यूट्यूब चैनल म 14,30,000 सब्सक्राइबर हवय संगवारी हो। अउ मतलब भाई एकर वीडियो देखा ना, वाह, मतलब दिल तुम्हर खुश हो जाही, हर सेकंड में तुमन हाँसा, ऐसे टाइप से भाई बहुत बढ़िया। ये बीबी के वाइन्स ला कॉपी करके मतलब भुवन बाम ला भी अपन गुरु मानथे, अपन इंस्पिरेशन मानथे, ऐसे हवय। सुहाग रात तो करो हमारा। अरे पागल, सुहाग रात नहीं, स्वागत, स्वागत। हाँ, हाँ, हाँ। स्वागत। तो संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लगिस हवय? आप मन के फेवरेट कॉमेडियन कोन हवय, ओला कमेंट करके बताहा। अउ अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर दहा, अउ एसने नवा नवा वीडियो पाए बर अउ घंटी ल बजाए बर मत भुलाहा।